सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी आज के जौन खबर वालों के बीच हम लेके आइल बानी खेसारी लाल यादव से जुड़ल खबर या और उनकर बेटी से एगो जुड़ल खबर वालों के बीच हम पेश करे जा रहल बानी। रउआ लोग के पता होके के चाहिए कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के बेटी देश के भावी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के सबसे बड़ा फैन बड़ी। जी हाँ, उनकर कहना बटे कि पापा आप हमको एक बार मोदी जी से जरूर मिलाइएगा। जी हाँ, नरेंद्र मोदी के समर्थक खेसारी लाल यादव के बेटी खेसारी लाल बतौलें खुद मीडिया से कि उनकर बेटी उ सबसे ज़्यादा अगर चहेता बाड़ी तो उ नरेंद्र मोदी के काहे कि जब भी कोनो टीवी पर उनका कार्यक्रम आवेला तो सारा कार्यक्रम बंद करके सीधे उ चैनल लगा देवेली उनकर बेटी। तो ए से उनकर कहना बटे कि हम चाहें तो एक बार जरूर अपना बेटी के श्री नरेंद्र मोदी जी से जरूर मिलवाएं। मनोज तिवारी से कह के यानी मनोज भैया से कह के जरूर एक बार अपना बेटी के मोदी से मिलवावे के बाद खेसारी लाल यादव कह रहा बन कहते रहे कि उनकर बेटी मोदी जी के सबसे बड़ा फैन है, सबसे बड़ा प्रशंसक है, सबसे बड़ा चहेता बड़ी उनकर बेटी। वो चाहत रहन कि अपना बेटी के मोदी जी से मिलवावे के काहे कि ऐसा काम कैले बने मोदी जी देश खातिर कि उनकर बच्चा भी फैन हो गई बेटे। वही फैन के दौर में उनकर बेटी जिनकर नाम बटे कृति वो चाहत तारी कि उ नरेंद्र मोदी से एक बार जरूर मिलस। जी हाँ, इतना बड़ा खबर वालों के बीच हमनी के लेके आइल बनी सन। रउआ कहीं मत रहें, कहीं मत कोनो चैनल से एक्सेप्ट करी, बस रउआ आपन चैनल छपरा जिला भोजपुरी के एक्सेप्ट करी, लाल बटन सब्सक्राइब वाला बटन दबाई और चैनल के सब्सक्राइब करी और तेज अपडेट पावे खातिर बेल आइकन यानी घंटी वाला बटन रउआ लोग जरूर दबाई और छपरा जिला भोजपुरी के